बात करबो बिलासपुर जिला के मस्तूरी ब्लॉक के। मस्तूरी के आदिवासी समाज ला शासन कति ले शहीद वीर नारायण सिंह के प्रतिमा दिए गए रहिस हे, जेन ह आदिवासी समाज बर आस्था के विषय हे। ये प्रतिमा ला आदिवासी समाज द्वारा मस्तूरी के ग्राम चिल्हाटी के बस स्टैंड चौक म स्थापित करे गए रहिस हे। तारीख 21 जनवरी 2019 के रात लगभग 12 बजे गाड़ी क्रमांक CG 10 AM 6260 ह चिल्हाटी म स्थापित शहीद वीर नारायण सिंह के प्रतिमा ला ठोकर मार के क्षतिग्रस्त कर दे रहिस हे, जेकर बाद आदिवासी समाज म आक्रोश की स्थिति बने रहिस हे। जेकर बाद 23 मई 2019 के क्षतिग्रस्त करे वाले गाड़ी के कंपनी मैनेजर अमितेश सन्नाड ह आदिवासी समाज मेर आपसी समझौता करत हुए फिर पुनर्निर्माण कार्य कराए बर 2 लाख रुपया के चेक दिए रहिस हे, जेला आदिवासी समाज ह पैसा निकाले बर बैंक म लगा दिए रहिस हे। एकर बाद गाड़ी कंपनी कति ले दिए जाए वाला चेक ह लगातार तीन बार बाउंस हो गए, जेकर ले आदिवासी समाज ह अपन आप ला ठगे महसूस करत हे। एकर शिकायत आदिवासी समाज ह पचपेड़ी थाना म करे रहिस हे, फेर पचपेड़ी पुलिस कति ले कोनो कार्रवाई नइ करे जावत रहिस हे। जेकर बाद मस्तूरी के मानिक चौरी कार्यक्रम म पहुंचे मंत्री कवासी लखमा मेर आदिवासी समाज ह ये घटना ल बतात हुए पचपेड़ी पुलिस कति ले शिकायत म कार्रवाई नइ होए के बात बताए गइस। मंत्री कवासी लखमा ह पचपेड़ी थाना प्रभारी ल जमके फटकार घलो लगाए रहिस हे। एकर बावजूद पचपेड़ी थाना प्रभारी कति ले कोनो कार्रवाई नइ करे गइस। बस स्टेशन चौक म अमर शहीद वीर नारायण सिंह जी के प्रतिमा लगे रहिस हे, जौन ला हमला शासन प्रशासन प्रदत्त करे रहिस हे और क्षेत्र के आदिवासी मन के संगे संग आम नागरिक मन के आस्था के केंद्र रहिस। प्रतिवर्ष ग्राम चिल्हाटी के बस स्टैंड म आदिवासी मन के सांस्कृतिक कार्यक्रम के संगे संग नवा आदिवासी योजना के प्रायोजित कार्यक्रम के आयोजन रखे जात रहिस हे। विगत दिवस 21/5/2019 के रात्रि के लगभग 11:30 बजे के आसपास एक कैप्सूल ट्रक, जेकर CG 10 AM 6260 के द्वारा ठोकर मार के पूरा ध्वस्त कर दिए। जब ये बात के हमला सूचना मिली तो हम आयन और समाज के साथ और ये बात ला हम चारों तरफ परखेन, तब तक के हमर पहुंचत ले पुलिस भी पहुंच गए रहिस। वो गाड़ी जो है विशाल मोटर्स बिलासपुर के गाड़ी है, ओकर जनरल मैनेजर यहाँ पहुंचे रहिस। ओकर साथ हमर समझौता होइस कि भाई मैं एक मूर्ति ला बनवाए के एवज म 2 लाख रुपया के चेक देवत हूँ। हम कहेन ठीक है, एकर साथ मूर्ति के लाए जाए में जोन खर्चा ही वहू ला आप ला दे बर पड़ही। तो वो राजी हो गया, वो हमर आपसी समझौता हो गया। 2 लाख रुपया के हमला वो चेक, जब तीन बार बाउंस होइस तो हमला ऐसे लगे कि हमर साथ खेले जाथे, ठगे जाथे। और एकर सेती आज आदिवासी समाज के जतेक भाई बहन हे, निश्चित रूप से सबके मन म एक व्यग्र सोच, एक व्यग्र विचार उत्तेजित होथे, जेकर ले सबो आदिवासी समाज हम आज थाना पहुंचे रहेन। चूंकि पूर्व हमन थाना ला सूचना दे डरे हवन, सूचना दे के बावजूद भी हमर सूचना म या हमर आवेदन म कोनो प्रकार के कार्यवाही नहीं करे गे, जेकर सेती ले हमला आज पुनः एक बार उग्र आंदोलन के अल्टीमेटम लेके हम थाना पहुंचे हन। तो थानेदार के कहना होथे, जब तक कि आप उसको नहीं देंगे एसडीएम को, अनुभागीय अधिकारी को, तब तक मैं स्वीकार नहीं करूंगा। अपन तरफ ले प्यार करेन, साहब आपके कॉपी आप रख लो, लेकिन ओकर द्वारा सीधा सीधा नकार दे गिस। आवेदन लेने से इनकार। आवेदन स्वीकार नहीं करिस और जेकर से हम आंदोलन के तरफ कदम ल बढ़ाए बर अपन मंतव्य, अपन विचार ल लेके अब हम अपन जगह प्रस्थान करे के प्रयास करत हन। और आने वाला समय म दिनांक 9/9/2019 के थाना पचपेड़ी के घेराव ले लेके और फोर लेन चौक मस्तूरी और बिलासपुर मार्ग म चक्का जाम और उग्र आंदोलन के अल्टीमेटम हम शासन और प्रशासन ल सौंपबो। यही आशा और विश्वास लेके आदिवासी समाज अपन विचार, अपन अधिकार के संघर्ष बर तन मन धन ले भिड़े हवन। ठीक संबंध में थाना आयन आवेदन दे बर। तो का बोलिस? बीच में उप पुलिस अधीक्षक बिलासपुर ला एक आवेदन दे रहेन कि हमर मूर्ति के अभी तक बनत नहीं, मूर्ति 2 लाख के चेक ह तीन बार बाउंस हो गए करके। तो वो एसपी साहब बोले रहिस कि एक बार रविवार के जाके समाज के आदमी मन जाके पूछव टीआई साहब ला कि एकर का कार्रवाई होइस। तो वही संबंध में आज समाज आए रहिस हवय, तो पूछत हन तो कोई कार्रवाई के बारे में पुलिस के जेन अभी चार्ज में तेन कि वो मिलत नहीं, खोजत हन वो व्यक्ति ला करके। हमन बार बार थाना आथन, बार बार घुमा देथे। आदिवासी मन के आवेदन ला ले बर भी इनकार करे गिस, आवेदन देथन तो नहीं, एसपी से, टीआई साहब नहीं करके भी हमन लोग आते हैं। तो सुबह से 9 बजे, 7 बजे से बैठे हैं, तो अभी आथे, अभी आथे करके 1 बजने वाले, परंतु टीआई साहब के पता नहीं है। बार बार हमन ला थाना चार पांच बार हो गया, आदिवासी समाज ला बार बार घुमाए जाथे हमन ला। एकर मतलब एमन कोई कार्रवाई नहीं करे? हाँ, आदिवासी के प्रति कोई एमन ला कार्रवाई करेच नहीं अभी तक। ये भी पेपर बता दे कि पुलिस वाले मन की चेक बाउंस के आवेदन दे। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो।